आयो, ए चला आयो, ये मागे सुख शांति ची के धारा में, ये मागे शक्ति ची के धारा में, हे अनायादि, ये अनायादि, हे अनायादि मुंजो नामालेका, निम धारा मेरा दबंगायो, सद्धर्मे माघ और ममगे सत्य ज्ञान ची के सतनु रोम अपन धर्म नो रोम एम शक्तिशाली माघ आशीर्वाद ची के हे करम बाबा यान दान ची के, जय चालायो। आपको जो दुख हो सके आंख बंद करके घोरावा और याद करा कहाँ दुख हो सके निकला तो ऐसा महसूस करा। जहाँ भी जो भी दुख हो अंदर से बोलना हो, मुंह से नहीं खोलना हो, शांत मौन युद्ध लड़ना हो, अपने आप के अपने आप से लड़ना हो। का दुख हो तकलीफ हो का करे ले आ हा खिया सारनड़पा में से के बतावा, मुंह नहीं खोलना हो, बड़बड़ाना नहीं हो, एकदम इत्मीनान से बतावा चाला माँ के। धार में सिंह तेंगा भाई मल्ला कोलोना, मुंह नहीं खोलना हो। भगवान अंतर्यामी है को सब जानो लो, दुख कर कारण का हो तोर समस्या का कारण से के भगवान जानो ला, गलती सलती हो सके क्षमा मांगबा और जो भी इच्छा लेके यहाँ आला है सब चीज़ के लिए आशीर्वाद मांगा। शक्ति चाहिए शक्ति मांगा, सुख चाहिए सुख चाहिए, और केकरो कोर्ट कचहरी लड़ाई झगड़ा में किसी तरह से कोई बार विवाद हो, केकरो उन्नति तरक्की नहीं हुआ था, केकरो बाल बच्चा कर शादी ब्याह कर परेशानी हो, केकरो घर में भूत प्रेत करवास हो, केकरो घर में शैतान करवास हो, केकरो घर में बहुत काम करले भी सफलता नहीं मिलत हो, नौकरी चाकरी कर पढ़ाई लिखाई कर गाड़ी उड़ी में शक्ति के लिए आशीर्वाद मांगा, घर में लड़ाई झगड़ा हो विवाद हो परेशानी हो सब चीज़ से निजात पावेले बढ़िया शांता अंदर से घोरावा। बैठ बैठ बाबू, आज से एकदम स्वस्थ होकर आशीर्वाद मांग सानू, आज से हम नहीं भटकब। तो एक प्रार्थना करके छोड़ दे, तो प्रार्थना कर दगे जय डंडा कटना। मंजू पूजा शुरू एक जन पूजा करबा है ना, बाकी सब कर ले पूजा हो जाता तो नहीं आप भजन गाते रहा आँख बंद करके है ना। एखन जितना भी रोग दुख हो सब कर ले हमने, एखन 3 मिनट कर ये पूजा है तो है ना। जय डंडा कटना, हे डंडा काटना, हे डंडा काटना, हे डंडा काटना, हे डंडा काटना, हे my रोग दुख न तर कोटि नानके, हे my रोग दुख न तर कोटि नानके, हे डंडा काटना, काटना, हे डंडा काटना, हे मागे सुख शांति और मार्गी जिया कायम गावनन के और मार्गी क्षण पुराणन के दिन भी बाल बच्चा की इच्छा, बच्चा पुराणन के खादे पढ़ाई लिखाएगी अच्छा से रनागे आशीर्वाद न्यावर आशीर्वाद जी के और रोग दुख अंतर कुटिनन के जान तर कुटिनन के। जय सधर्म में, जय सा नड़पा, जय सा नड़पा, जय सा नड़पा। एम दोनों के खान दसों उंगली, दसों उंगली जोड़ा की प्रार्थना करदा, जितना भी दुख तकलीफ और मार के रोग दुख प्रार्थना की शक्ति ने तारकोटिनन के। जय सधर्म में, जय चालायो, जय करम बाबा, जय करम बाबा।